सप्ताह एक श्रृंखला करत हौं, जेकर नाव है शक्तिशाली विचार। ई उ लोग मन बर हवय, जे ह अभी देखे शुरू करे हवय। मोला विश्वास है, कुछ अइसने बात हवय, जेकर बारे में यदि हमन उद्देश्यपूर्वक सोचे, त उ हमर मदद करही एक शक्तिशाली जीवन जिए में, बजाय कमजोर जीवन के। बाइबल हमन ला सिखाथे कि हमन जइसे सोचथन, वइसे ही बनथन, अउ तेकर सेती हमन अपन विचार के बारे म बड़ सतर्क रहेल चाही। 2 कुरिन्थियन 10:4-5 के अनुसार, काबर कि हमर लड़ाई के हथियार शारीरिक खून अउ मांस के नहीं, फेर गढ़ ला ढा दे बर परमेश्वर द्वारा सामर्थ्य हवय। हमन अपन कल्पना ला अउ हर एक ऊंचा बात ला, जे परमेश्वर के सच्चे ज्ञान के विरोध म उठथव, खंडन करथन, अउ हर एक भावना ला कैद करके मसीह के आज्ञाकारी बना देथन। सो ई वचन हमन बतात हन कि हमन एक युद्ध में हवन, मन एक रणभूमि हवय, पर हमर करा हवय कुछ हथियार, जे शारीरिक नहीं हवय, उ आत्मिक हथियार हवय, जेके द्वारा हमन गिरा सकथन मानसिक गढ़ ला। एमे ई कहे हवन कि हमन ला त्यागना हवय गलत विचार ला, गलत कल्पना ला, सिद्धांत अउ तर्क ला, अउ उ सब चीज ला, जे हमर मन के विरुद्ध हमर संग युद्ध करथे, अउ ई हमर जिम्मेदारी हवय। ध्यान दो, गलत विचार ला हमन ला त्याग देना है, अउ हमर हर विचार ला बंधक बना के प्रभु यीशु मसीह के आज्ञाकारी बनना हवय। आप ला निष्क्रिय नहीं रहना हवय, आप ला ई लालसा नहीं करना है कि आप ला बुरा विचार ना आए, आप ला ई आशा नहीं करे कि आप ला बुरा विचार ना सूझे, आप ला प्रतीक्षा नहीं करना कि कोनो आप ला जादुई संदेश दिही, आप ला बुरा विचार आए बंद हो जाही। आप ला सीखना हवय कि सत्य का हवय, और फिर जब भी पवित्र आत्मा एहसास कराए कि आपके विचार परमेश्वर के वचन संग सहमत नहीं हवय, तो आप ला सोचना बंद करना हवय और यीशु मसीह ला, और फिर आप ला कुछ भला सोचे के चुनाव करना हवय। यदि आप हर गलत विचार ला त्याग दुहू और कभो सही विचार सोचे के चुनाव नहीं करहू, तो आप ला सचमुच युद्ध के सामना करेल पड़ही, काबर कि खाली दिमाग शैतान के घर होथे। तेकर सेती कतेक घांव जब आप निरुद्देश्य जीवन गुजारथव अउ कोनो चीज के बारे म नहीं सोचथव, ई विस्मयकारी हवय कि कतेक घांव कि शत्रु जल्दी ले उ खाली स्थान ऊपर कब्जा कर लेथे अउ आपके दिमाग म हर प्रकार के कूड़ा करकट भरेल शुरू कर देथे। मोला विश्वास है कि यदि हमन पहिली से सही तरीका ले सोचेन, त हमन तैयार होवन प्रलोभन संग निपटे में। पृथ्वी ऊपर नहीं, बल्कि स्वर्गीय वस्तु ऊपर ध्यान लगावव, कुलसिया 3:2 कहिथे, अउ मोर विचार ले ई अब्बड़ बड़े वचन हवय। दूसर शब्द में, आप पहिली ही फैसला कर लेवव, आप कौन तरह के प्रतिक्रिया करहू उ विभिन्न परिस्थितियन में जे सामने आए जीवन म। हमन बात कर हवन सात शक्तिशाली विचार ऊपर। आज हमन इस श्रृंखला के अंतिम तीन के बारे में बात करबो। हमन जे सात ऊपर अब तक बात करे हवन, अउ आशा हवय आप ध्यान लगात हव, अउ ई हवय परमेश्वर संग धर्मी ठहराए गे हवन। मैं डर के आगू घुटना नहीं टेकहूँ, मैं करे के लायक हवव, कुछु भी हवय जे मला करेल चाही। मोर रुख हमेशा रचनात्मक रहिथे। मैं तुरंत परमेश्वर के आज्ञा मानथौं। मैं भावना के आधार ऊपर फैसला नहीं करथौं। मैं बड़ उदार हवं अउ ई बारे में सतर्क हवं कि मैं का बोलथौं। अब का कोनो अपेक्षित परिश्रम करथे अउ उद्देश्यपूर्वक सोचय एकर बारे म? यदि ई करथव, त हाथ ऊपर करो भाई। ठीक हवय, बने हवय। इहाँ हाजिर लोग मन के मुकाबला में बड़ कम हवय, पर दाई ला देखव। मोला देखो, मैं तुम्हर दाई हूँ। तुहर जीवन म कोनो सुधार नइं आही, यदि तें अपन होमवर्क नइं करहू। आमीन। आपके जीवन सुधरही नहीं, यदि आप केवल मोर से सुनहू कि का करेल चाही। ई सबो बात ला एक पेपर ऊपर लिख देवव, ओमन ला अपन सामने पकड़व अउ जोर से उ बोलव। थोड़किन समय में आप ला उ सुरता हो जाही, अउ आप बिना पेपर देखे ओकर ऊपर ध्यान लगा सकहू। फिर आप ला आक्रामक बनना हवय। अऊ केवल आप ला तेकर सेती अपन ऊपर गर्व नइं करे ल चाही कि आप जॉयस मेयर के विचार म आएव अऊ आप ह टी-शर्ट खरीदेव, सीडी खरीदेव, ओके अलावा बहुत कुछ। मैं चाहत हों आपके जीवन बदले। अऊ मैं जानथों कि यदि ये घर जाके अलग तरीका ले सोचहू, त ऊ बदलही। आठवां विचार, मैं लोग मन से वइसने व्यवहार करथों, जइसे अपन संग चाहथों। सोचो, का नतीजा मिलही यदि हमन एके ऊपर ध्यान लगाहू। हर दिन में 25 घाव मैं लोग मन से वइसने व्यवहार करथों, जइसे अपन संग चाहत हों। मैं अपन सम्मान चाहत हों, तेकर सेती मैं लोग मन से सम्मान वाले व्यवहार करथों। मैं चाहत हों लोग मन मोर से बने रहाय। मैं लोग मन से बने रहथों। मैं चाहत हों लोग मन मोर संग धैर्य से पेश आवे, सो मैं घलोक वही करथों। मैं चाहत हों लोग मैत्रीपूर्ण बने, सो मैं भी वइसने हवों। अब मत्ती 7 के ऊपर चलो। मत्ती 7:12, एकर कारण जे कुछु तुमन चाहत हो कि मनुष्य तुम्हर संग करय, तुमन घलो ओकर संग वइसनेच करव, काबर कि व्यवस्था अऊ भविष्यवक्ता के शिक्षा के इही निचोड़ हवय। सकरे फाटक म प्रवेश करव, अऊ ऊ कहथे कि यदि हमन ला ऊ करना हवय, जे 12:4 में लिखे हवय, सकरे फाटक में प्रवेश करव, काबर कि चौड़ा हवय ऊ फाटक अऊ चौकल हवय ऊ रद्दा, जे विनाश ला पहुंचाथे, अऊ अब्बड़ झन हवय, जे ओमे से प्रवेश करथे। चौड़ा रद्दा ले शरीर द्वारा चले के संभावना होथे, सबो काम कर सकथव। चौड़ा रद्दा ले फिर सुरता रखव, ऊ रद्दा विनाश डहार ले जाथे। ऊ सड़क ऊपर अब्बड़ अकन लोग मन होथे, तेकर सेती आप ला मितान के कोनो कमी नहीं होही। आप हमेशा ले ई कह सकहू, "एक में मैं ही नहीं हूँ।" ओमन ऐसे व्यवहार करथे, ओमन वैसे करथे, ओमन ऐसे करथे, सबो जन ऐसने व्यवहार करथे, फिर यीशु ऊ रद्दा में नहीं होथे। सकरा रद्दा ऊपर शारीरिक बात बर कोनो स्थान नहीं होथे, अऊ कतको घांव ऊ बड़ एकाकी घलो होथे। फेर ई ऊ रद्दा हवय, जेके ऊपर यीशु चलथे। सकरा फाटक ले प्रवेश करव। आयत 14, काबर कि सकरा हवय ऊ फाटक अऊ सकरा हवय ऊ रद्दा, जे जीवन करा पहुंचाथे, अऊ थोड़किन हवय जे ओला पाथे। मैं ह अब कुछु कहूं? मोर विचार ले ई कहे म कोनो खतरा नइ हवय कि मोर विचार ले अइसे कतको लाख लोग मन होही, जे खुद ला मसीही कहिथे। फेर मोला ई जाने के उत्सुकता हवय कि लाखों लोग मन में से सचमुच कतेक मसीही हे। मैं ओमे से एक होए ल चाहत हौं, जे आत्मिक रूप से सच्चा असल मसीही हवय, झूठ अऊ ढोंगी मन में से एको नइ बनना चाहूं। आमीन। वइसे एक काम बाइबल हमन ला सबले ज्यादा करे के आज्ञा देथे, तेकर सेती यदि सुबह आपके ई कहे के इच्छा होथे, "जॉयस, हमन ला बड़ कुछ सीखे के अउ करे के इच्छा हवय, कतोक घांव मोला उलझन होथे, का आप मोला एक काम बताहू जो सबले महत्वपूर्ण होही अउ जेकर संग मैं इहां ले जा सकूं, जे ऊपर अमल करना आसान होही?" हाँ, मैं बता सकथौं। पतरस 4:8 म, अउ सबले श्रेष्ठ बात ई हवय, अब सुन लो भाई, ये सबले महत्वपूर्ण हवय। श्रेष्ठ बात ई हवय, एक दूसरे से मया रखव। मया अनेक पाप ला ढंक लेथे, मया दूसर के अपराध ला क्षमा करथे अउ ओकर ऊपर ध्यान नइ देथे। हमन ला एक काम करना है कि लोग मन ला जल्दी से क्षमा करना हवय, काबर कि हम सबो ला अपन जीवन म क्षमा के जरूरत होथे। पत्थर दिल झन बनव। आप ला बनना नइ हवय अत्यधिक पूर्णतावादी, जिहां हर घांव जब कोनो कुछ काम 100 फीसदी ना करय तो आप चाहथव तो आप परेशान। दयालु बनव। लोग मन ला थोड़ी आजादी देवव इंसान बने के, काबर कि सबो ला रहम के जरूरत होथे अउ हमन सबो ला जरूरत होथे क्षमा करे जाए के। सबो झन ला अइसे लोग चाही जेकर हवय अइसने उदार दिल, कोई बात नहीं, चिंता झन करो, अइसे रुख। हमर संग सबले बड़ हमन गंभीरता से, आक्रामकता, जोश अउ उत्साह ले एक दूसरे से मया करेन। मया अनेक पाप ला ढक देथे। यीशु ह कहे रिहिस, "मैं तुमन ला एक नवा आज्ञा देथंव।" आप एक संदेश संग इहां से जाय ल चाहत हो ना? "एक नवा आज्ञा मैं तुमन ला देथंव, एक दूसर से वइसने मया करो, जइसने मैं ह तुमन से करे हंव। एकर से सबो लोग जानही कि तुमन मोर चेला हवव।" मया चेला होए के सबूत हवय। वो एक निशानी हवय मसीही होए के। यदि मैं आज ढूंढे के कोशिश करंव, मोला तुरंत कतको मिल जाही, जेकर कपड़ा ऊपर नाइकी के निशान होही, या हमन कोका के कोका के निशान पहिचानथन या पेप्सी कोला के या अन्य कोनो दूसर चीज ला। तेकर सेती हमन ऊपर भी एक निशान होए चाही, अउ सच्चा मसीही के निशानी होथे एक जोशीला आक्रामक मया चाल। कोनो अइसने जे दूसर के मदद करे म व्यस्त रहिथे, जे आत्मा के फल द्वारा चलथे, जे दयालु होथे, उदार होथे अउ दूसर संग वइसने व्यवहार करथे, जइसने अपन संग चाहथे, मित्रतापूर्ण अउ वइसने ही बहुत से असली सादा बात, जेला सीखे बर स्कूल जाए के जरूरत नइं हवय। सो कुछ फरीसी यीशु करा आइस, ई जाने बर कि कौन से आज्ञा भारी रिहिस अउ कौन से हल्का रिहिस, कौन से महत्वपूर्ण है। विस्तारित म इही लिखे हवय, कौन से आज्ञा भारी हवय अउ कौन से हल्का हवय। हमन ला भारी वचन देवव। बने आप ला चाही एक गहरा भारी वचन। आज यीशु हा ये कहिस, "त सुनो, मैं बतावत हंव, सबले भारी कौन से हवय। सबले गहरा बात मैं ई सिखा सकथंव, ते प्रभु अपन परमेश्वर ला अपन पूरा दिल, अपन पूरा आत्मा, अपन पूरा मन अउ अपन पूरा सामर्थ से मया कर, अउ अपन पड़ोसी से अतेक मया करो, जतेक अपन से करथो।" मैं कहूँ, यदि आप 10 में से केवल एक ऊपर अमल कर सकथो, फिर ई बात ला समझ लेव। काबर कि अउ चीज ले ज्यादा लोग मन से सही व्यवहार करे ल सीखना मोर जीवन में भारी बदलाव लाए हवय। सबले महान, सबले महान काम जे आप कर सकथो है दूसर के परवाह करना, काबर कि हमन जन्मजात स्वार्थी हवन। मोर मतलब जन्म से ही हमन में प्रवृत्ति होथे, मोर का होई, मोर का होई, मोर का होई, मोर का होई। परमेश्वर नहीं चाहते हमन ई तरह जीवन गुजारेन, वो चाहते हमन उद्देश्यपूर्वक सोचेन कि हमन का कर सकथन। अउ लोग मन बर मैं का कर सकथों? आज सुबह बैठ के मैं ई सोचेंव, परमेश्वर, मैं आज कोनो ला आशीष देल चाहत हों, मैं कोनो ला ऊ तरह ले आशीष देला नहीं कहत हों, जैसे हमन प्रचार इत्यादि के तरह देथन। मैं व्यक्तिगत जीवन के बात करत हों। मैं निश्चित करेल चाहत हों कि मैं वैसे जीवन जैसे आप ला जियल कहथों। हे प्रभु, मैं कोनो ला आशीष देल चाहत हों, तेकर सेती मैं सोचेंव कि मोर आसपास कौन लोग होही। केवल 30 सेकंड म परमेश्वर मोला देखा दिस। कोनो ऐसे जेला परमेश्वर कहिस, "यदि ते एला अइसन आशीष देबे, तो ओकर बर अहम होही, ओमन ला बड़ा प्रोत्साहन मिलही, ओमन ला बता, ते ओकर कदर करथस।" प्रभु के स्तुति। ओकर बारे में सोचे ल पड़थे, ऊ अपने आप मोर दिमाग में नहीं टपके रहिस, ओ मोर ऊपर अइसने नहीं गिरे रहिस, मोला पाछू लगे रहल पड़तिस। ई तरह के सोचे के का सबो झन समझथो मैं का कहत हूँ? उद्देश्यपूर्वक कुछ सोचो, अइसे मनुष्य झन बनो जेके सामने तीन दूत मन ला प्रकट होल पड़ही, तुतरी बजाई जाए अउ चार व्यक्तिगत भविष्यवाणी अउ पांच अनुष्ठान करवायल पड़े, तब जाके आप आगू बढ़ के कोनो बउर बर कुछ करहू। बने प्रभु, यदि ये सचमुच आप हवव। मोला विश्वास है, लोग मन संग हमर व्यवहार ले मया प्रकट होथे। बाइबल के अनुसार हमन अपन संपत्ति के इस्तेमाल करना हवय, जरूरत पूरा करे बर। तोर करा जे भी हवय, ओमे जरूरत पूरा करव। आपके समृद्धि के एक उद्देश्य होयल चाही। केवल तेकर सेती समृद्ध होए के प्रार्थना झन करो, ताकि आप करा वस्तु के संग्रह होय, बल्कि ये आश्वस्त करो कि आप इस्तेमाल करथो अपन वैभव के एक बड़े हिस्सा ला औरों बर आशीष बने बर। केवल बाल्टी में चढ़ावा डाले भर से संतोष झन करो, लोग मन बर कुछ करो अपन रोजमर्रा के जीवन म, जेकर संग काम करथो, तुंहर परिवार के लोग मन बर, जे तुमन ला पसंद हवय, जे आप ला ज्यादा पसंद नहीं। कतको घांव उ दे बर सबले शक्तिशाली उपहार होथे। मया आत्म बलिदानी होथे। हमेशा एक मूल्य देल पड़थे मया ले चले बर। अउ ए एक कारण हवे कि काबर लोग मन अतेक मया ऊपर नहीं चलथे, जतेक चले चाही। बाइबल के अनुसार परमेश्वर के मया हमें बाधित करथे, खुद ला अनुशासित करे में मदद करथे। हमन लोग मन से मया करथन या हमन ओमन ला कुछ बात नहीं करथन जे कहेल चाहथन, अउ एकर कारण हमन ओमन ला ओकर मन के दोष बताए से परहेज करथन। मया ढांपथे बड़ अकन पाप ला, उ ना भांडा फोड़थे, ना बढ़ा चढ़ा के बोलथे। मया ढांपथे, मया उ मानक हवय, जेकर द्वारा जिए बर यीशु ह हमन ला बलाए हवय। ओ एक दिव्य फल हवय, उ परमेश्वर ले मिलथे। परमेश्वर मया हवय, जिहाँ मया होथे, उहाँ परमेश्वर रहिथे। कतेक परमेश्वर के ओर ज्यादा उपस्थिति में जीवन गुजारे ल चाहूँ? मोर संग यूहन्ना 4 के ओर चलव। मैं ह परमेश्वर के उपस्थिति ला ढूंढे हवंव, बड़ समय तक ले तलाश करे हवंव अऊ ओकर बारे म किताब पढ़े हवंव, उपस्थिति म जिये ऊपर किताब पढ़े हवंव। मैं एकर बड़, बड़ अध्ययन करथंव, सुरता रखव। कतको घांव अइसे होथे, हमन सचमुच आत्मिक बने के कोशिश करथन, परमेश्वर के उपस्थिति म जिये के कोशिश करथन, कोनो कमरा म। फेर मोला कुछ मिले हवय, जे मोर जीवन बदले वाले साबित हो गिस। यूहन्ना 4:12, परमेश्वर ला कभो कोनो हा नइं देखिस। यदि हमन आपस में मया रखन, त परमेश्वर हमन में बने रहिथे, अऊ ओकर मया हमन से सिद्ध हो गे हे। ऊ एक बीज ले बढ़ के पूर्णतया विकसित हो गे हवय। मैं चाहत हूँ आप ओला जरूर सुनव। जब भी हमन एक दूसरे से मया करथन, मया उहाँ टिकथे, परमेश्वर उहाँ होथे। जब भी आप कोनो ला मया करथव, चाहे कोनो ला प्रोत्साहित करव या कोनो जरूरत पूरी करव या ओला कुछु दे के ओला कोनो बात बर क्षमा करव, परमेश्वर हमेशा उहाँ होथे, हमेशा उहाँ होथे। परमेश्वर होथे। ओकर उपस्थिति म जियल चाहत हव, पूरा उत्साह, जोश अऊ आक्रामकता से मया द्वारा चलव। काबर कि जब आप मया ले प्रेरित होके कोनो काम करथव, परमेश्वर उहाँ होथे। ये सबले बने तरीका हवय, जेकर द्वारा आप जी सकथव परमेश्वर के उपस्थिति में। आप जानथव कि परमेश्वर के उपस्थिति में रहे के एक आध्यात्मिक पक्ष भी हवय, और बेशक हमन शांति में रहे के आनंद उठाथन, अऊ केवल ओकर उपस्थिति में रहे चाहथव। फिर यदि आप सच सुनल चाहो, त मोर विचार ले ओकर उपस्थिति में सीखे से अपेक्षा होथे कि ऊ हमन ला कुछु करे बर कहिथे, ताकि हमन फेर ऊ मया अऊ उपस्थिति ला, जेला हमन महसूस करथन, ओला कुछ व्यवहारिक काम में बदलन, अऊ हमन असल में दुनिया में जाके ओकर द्वारा कुछ करेन, केवल बैठ के महान आध्यात्मिक नहीं बने रहिबो। ये पक्का करना हवय कि हमन कुछ व्यवहारिक भला करेन अपन विश्वासी संग। केवल भयानक अलौकिक बन के हर चीज ला पहचाने के कोशिश झन करव। आप ऊ जरूरत ला पहचाने के कोशिश काबर नहीं करथव, जे लोग मन ला होथे, अऊ ओला पूरा करव? परमेश्वर उहाँ होथे, जिहाँ मया रहिथे। जरूरत ला पहचानव, सुनव, लोग मन आपसे का कहथे। लोग मन महसूस करे ल चाहथे कि आप ओमन ला सुनथव। लोग मन मया महसूस करथे, जब आप ओला सुनथव। मोर बर काम करे वाला एक लड़की एक दिन मोर से गोठियात रहिस कि ओला हर चीज मयारू लगथे। ब्राइटन कंपनी के एक अइसने दुकान हवे, जिहाँ पर्स, जूता, कीचेन अउ गॉगल्स मिलथे। अउ मैं हा सुनेंव, काबर कि मैं खुद ला सुने के आदत डाले हवं। मैं जाने चाहत हवं, लोग मन ला का पसंद हवे, मैं जाने ल चाहत हवं, ओला का जरूरत हवे। ई झन कहव कि आप नहीं जानथव कोनो बर का करना है। आप नहीं जानथव, एकर मतलब आप नहीं सुनथव लोगन के बात, काबर कि लोग मन बात-बात म आप ला अपन पसंद नापसंद जरूरत बता देथे। सो मैं हा कोनो ला भेज के ओकर बर एक गिफ्ट सर्टिफिकेट मंगवाए हवं, अउ मैं हा वो एक नोट संग दे हवं, जेके ऊपर लिखे रहिस कि मैं ओकर कड़ा मेहनत के कतेक कदर करथव। ओहा रोए शुरू कर दिस, कहिस, "असल म एक गिफ्ट सर्टिफिकेट नहीं, जे मोर बर अहम हवय, बल्कि ई तथ्य कि आप हा मोर बात सुने रहेव अउ सुरता रखे रहेव कि मैं हा का कहे हवं।" मैं लोग मन ला चुनौती देत रहिथंव, अउ मैं आज आप ला घलोक चुनौती दिहूं, काबर कि मैं अपन हर एक बात सभा में ई करे के कोशिश करे वाला हवं कि आप एक समर्पण करहूं परमेश्वर के सामने अउ सच्चा दिल ले कि आप हर दिन कोनो अउ बर कम से कम एक काम करबे। कतके झन मन ई तरह के समर्पण करे बर तैयार होही कि वो एक काम करबे हर एक दिन कोनो बर? हमन ला बड़ा आसान लगथे। फिर ध्यान देवो, यदि आप वो करे वाले हवो, आप ला सोचे ल पड़ही, खास कर विशेष रूप ले यदि आपके जान पहचान के दायरा शायद कुछ लोग मन तक ले सीमित होवय, तब आप ला अपन पहचान के दायरा ले बाहर निकल के अजनबी बर कुछ करे ल पड़ही। मैं एक दिन शॉपिंग करे बर गेंव, त मोला लागिस कि परमेश्वर चाहत हे मैं कोनो महिला के कान के बाली बर पैसा देवंव। मैं नहीं जानत रहूं वो कौन है, और मैं सोचे वो जरूर सोचही मैं पगला गे हूं। फेर मैं भावना ला दबा नइ पाएंव, आखिरकार मैं चल के ओकर करा गेंव। मोर हाथ में एक 50 डॉलर के नोट रहिस। मैं कहूँ, "सुनो, मैं एक मसीही हवंव अउ मैं चाहत हूँ कि आज आप ला आशीष मिले। परमेश्वर बताना चाहथे, आपसे मया करथे अउ ई पैसा आपके कान के बाली बर है।" मैं फटाफट वहां ले दूर गेंव, काबर कि यदि वो सोचतिस, पगली हवय, अउ मैं ह कहानी सुनेंव, ओकर बहुत महीना के बाद वो महिला असल म कोनो के संग रिहिस, जे मोला जानत रिहिस अउ मोर प्रोग्राम देखत रिहिस, अउ महिला के एक पड़ोसी रिहिस, जे एक दिन मोर मजाक उड़ात रिहिस, ए कहिके, "तोला ई औरत ला टीवी ऊपर देखे ल चाही। ई सब्बो प्रचारक एक से होथे, बस आपके पैसा हड़पे के ताक में हमेशा रहिथे। प्रचारक मन हमला पैसा दे दो, पैसा दे दो, पैसा दे दो।" तो वो कहिस, "ओ, नहीं, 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 ए औरत एकदम सच्ची हवय। मैं आप ला बतावत हूँ, उ का करिस।" फिर उ ह ओला ओ बात बताइस कि कैसे मैं ह ओकर करा जाके ओकर कान के बाली के पैसा दे रहे हूँ। वो व्यक्ति ह मोर प्रोग्राम देखेल शुरू करिस। तेकर सेती आप नहीं जानते परमेश्वर के का इरादा होथे, जब वो आपके दिल में कुछ अइसने करे के इच्छा डालथे, जे आपका समझ नहीं आए, अउ आप ला शर्मिंदगी घलोक होथे। हमन बड़ परवाह करथन कि लोग मन का सोचही। मोर बात सुरता रखो, दुनिया में ऐसे लोग हवे, जेकर बर कभी कोनो ह ऐसे कुछु नहीं करिस। लोग मन अक्सर मोर से कहिथे, "कोनो ह मोर बर ऐसे कुछु नहीं करे हवे, कोनो ह कभो नहीं।" दूसर तरफ कतेक घाव ऐसे होइस कि मैं तुरंत आज्ञा के पालन नहीं करे रहेंव, तब से मैं ह बाद में बुरा महसूस करे रहेंव। एक घाव मैं ऐसे दुकान में रहेंव, जिहाँ जूता के सेल लगे रहिस, अउ मोर सामने लाइन में एक औरत रहिस, जे ह खूब सारा सैंडल खरीदे रहिस, अउ मोला लगी कि परमेश्वर चाहत हे मैं जूता के दाम देंव। मैं ओकर बारे में विचार करेंव, जैसे करथन, जरूर पागल समझी मोला। मैं काफी समय बर्बाद करेंव, ताकि मोला उ ना करे ल पड़े। तब तक वो औरत काउंटर में पहुंच गईस। फिर ऐसे होइस कि जब वो ह बिल दिस अउ वो पैसा निकाले के कोशिश करिस, ओकर करा सैंडल मन बर दे ला पूरा पैसा नहीं रिहिस। मैं ह खुद ला अतेक छोट महसूस करेंव। मैं ह न केवल, मैं ओकर सामने शर्मिंदा होयल पड़िस, काबर कि मैं ह ओकर आज्ञा नहीं माने रहेंव, सो मैं भी घलोक हर मामला में ओकर आज्ञा पालन नहीं करे रहेंव। फिर परमेश्वर के धन्यवाद, मैं उन्नति करत हूँ। मैं चाहत हूँ परमेश्वर उ करे बर मोर इस्तेमाल करें, जे उ लोग मन बर करना चाहत हे। मैं नहीं जानत हूँ हमन मया ला का समझथन, फिर हमन ला इंतजार नहीं करे ल चाही कोनो भावुकता के भावना बर, जेमे हमर रोंगटा खड़े होए अउ फेर जाके करो। मैं अपन पति ला ओकर से ज्यादा मया करथंव, अउ मैं नहीं चाहत हूँ एकर गलत अर्थ निकालो। मोला विश्वास हवय, आप समझू। फिर मोर दिल जोर से धड़कथे नहीं, जब मैं ओला देखथंव। वो कही, "सच कहो, जब डेव मोर करा आथे, ओ मोर करा आथे। ओ मोर करा आथे, मोला गला लगाथे, मोला बने लागथे। उ सुबह सुबह होथे, फिर मोर ई हाल नहीं होथे। ई मया नहीं होथे। मया ऐसे चीज हवे, जे ओकर से गहरा हवय, आप ला करे बर प्रेरित करथे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।